'Cause I got something to prove. I gotta take what I hate and finally make a move. I think of you and all the shit you don't do. Well, I'ma make hella sure that I don't become you. I have no regrets, yeah, I'll tat up my chest. I'll never forget what it's like to be in debt. Been stabbed in the back bet, I'll show you what happens. Pass me the mic and I'll show you with action. I feel this pain, you already know. Turn that to gains, let my money show. I've got these things that I can't let go. Watch me turn this life into something that you could never own. I feel this pain, you already तो संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं गांव। तो संगवारी हो, अभी तो पहुंच गए हैं फिलहाल। त दसकरम होत हे जगह, ए जगह गाना बजाना भी चलत हे बढ़िया से रामायण पोथी। तो अब दसकरम में सब शोक में डूबे रहिथे, त जहाँ तक मैं सके बनाहूँ त बनाहूँ, कोई कोई जगह ला ये भी नहीं बना पाऊँ। काबर शोक के भी दसकरम काम है, तो वैसे भी बनाए के मन नहीं लगे, और कोई टोक देथे तहू मजा नहीं आए। तो जे जगह बनही, वो जगह बनाहूँ। तो चलो, एंजॉय करत रहो वीडियो ला। आज के बाद वादा करत हूँ, चलेंगे। हाँ, लिख, लिख। ठीक रात के 9 बजे भाई सलेंद्री भोजन करे। तो संगवारी हो, अभी करीबन 4 बजे संगवारी हो, और खान पीन पूरा आप मन ला जैसे बनी तैसे, जहाँ तक बन पड़ी दसकरम के, वहाँ थोड़ा थोड़ा व्यू दिखाएं। और अभी शाम के 4 बज चुके हैं और हमर पिकअप देख सकत ह भरने वाला है, सब झी बैठत हे, ठीक है। और जतका भी मैं मार रही पहना रही, सब झन बातचीत करें, पप करें, हर चीज जो नियम धर्म रहथे सब कुछ हो गई। और एक देख सकत ह पिकअप, तो बैठन और चलथन। संगवारी हो, 5 बज चुके हैं, अब फाइनली अब यहाँ से निकलथन। सब झी देख सकत ह पिकअप में बैठ चुके हैं और पिकअप चालू भी हो गए हैं, यहाँ से देख सकत ह। तो चलथन यहाँ से। संगवारी हो, सब झी भालू देखे बर उत्साहित हे, कब निकलही त कब देखबो कहत हे, लेकिन भालू मन ह नहीं निकलत हे, हमला डरा डरा के लुका गए हे, एको झी नहीं निकले संगवारी हो। ये दे रास्ता आने वाला है, लेफ्ट साइड में काटबो जगह, और देख सकत ह काफी घना जंगल है, अभ्यारण्य है, ना बारनवापारा के अभ्यारण्य, और ये का कथे कटगी, और ये अलग जंगल है, बाहर के अलग जंगल है। और यहाँ पर देख सकत ह रास्ता, यहाँ पर दिखही त भालू बताबो आप मन ला, ठीक है, देखत रहो ना वीडियो ला, भागू मत। ये दे, ये रास्ता में कोई जगह भालू दिखही त जरूर बताहूँ संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, देख सकत ह, ये बंदर मन डहार ला हमर छेक दे हे। ए दे बंदर देख सकत ह, काफी बंदर, ए देख सकत ह, ए दे अउ बंदर एक ठो। ए दे भालू, भालू, ए दे। ए, भालू, भालू, भालू। कर डारे ना, जूम कर डारे ना। देखा भालू। संगवारी हो, यहाँ पर देख सकत ह रास्ता बनत हे नवा नवा, तो हमन थोड़ा साइड से जात हन। वो दे, वो दे, वो दे, वो दे, देखा, वो दे, हे वो। हिरन, हिरन, सांवा, सांवा रे। हाँ, सांवा, सांवा। सांवा रे वो। ओ देख सकत ह संगवारी हो, अपन ला काफी दूर में दिखाई नहीं देते। ओ बाप रे, हिरन, हिरन, कतका कन हिरन। ओ भाई, देखो भाई, कतका कन हिरन संगवारी, दूर से दिखाई नहीं देत होही आप मन ला। बाकी अब हमन गाड़ी में हन त कहाँ दिखाई सकबो हिरन, हिरन, हिरन। संगवारी हो, देख सकत ह आगू में भालू भागत हे संगवारी हो। देखो, देखो, देखो भालू, ए देखो, देखो, ए देखो भालू, भालू, ओ हो, ओ भाई, का तगड़ा हे मस्त। ओ देख सकत संगवारी हो, पीला ला पाए संगवारी हो, भालू हा। पीला ला पाए हे, पीला ला पाए हे। काफी दे वो। तो संगवारी, फाइनली हम किशनपुर पहुंचने वाला हन संगवारी हो। यहाँ पर एक पहचान के घर है, तो यहाँ पूरा पिकअप रुक गए हे। तो यहाँ पानी वो पीबो और तहन फिर चलबो कहत हन। तो यहाँ चलथन और थोड़ा देर बैठथन, तहन फिर चलबो। पहचान के रिलेशन के निकल गए हे, ठीक है। और देखे हो ना अपनी भालू ला, मजा आइस ना, बहुत मजा आइस होही। चलो बने रहो संगवारी हो, आधा घंटा यहाँ पर बातचीत करेन, बैठेन बढ़िया से, और पानी वो पियन, चाय पियन, सब झन निकल गए हैं, देख सकत हो। अब किशनपुर के दर्शन करबो कहत हन, तो चलो किशनपुर में। तो संगवारी, फाइनली अभी 5:45, 6:30 हो चुके हैं और हम पहुँच चुके हैं किशनपुर। देख सकत हो यहाँ पर किशनपुर, यहाँ पर काफ़ी वीडियो मैं बनाए हूँ, आप मन देखे हो, देख लुहू, ये प्लेलिस्ट बने हे किशनपुर के, आप मन जरूर देख लुहू। हमर पिकअप के देख सकत ठाड़े हो गए हे। तो किशनपुर के अभी काबर बहुत आदमी देखे नहीं हमर गांव के, अब आए हन वहाँ गे रहेन त मौका मिल गए हे यहाँ रुके के, तो दर्शन करवा देथन सब झन ला। तो चलो आप मन ला भी मैं दर्शन करवाहूँ, फिर ये ब्लॉग में आप मन ला नहीं दूँ, काबर काफ़ी लंबा है, घर से स्टार्ट कर रहे हैं, आप मन देखत आए हो, ठीक है। तो चलो वेट करत रहो ब्लॉग फिर से आहूँ बना के और ओकर अगले पार्ट में देखे बर मिल जाही। चलो इंतजार रखो। संगवारी हो, अभी काफ़ी समय हो चुके हे और किशनपुर के शिवलिंग दर्शन कर डारेन, ओकर अलग ब्लॉग बनाए हों, बस इंतजार रखो, आप मन ला देखे बर मिल जाही, ठीक है। काफ़ी दिन के बाद में आए रहे हों और बनाए हों, तो अभी ब्लॉग ला देखत हे और बाद में मिलही भाई, तो चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू, तभी देखे मिलही। तो चलो, जतका जनता जनार्दन मन देख सकत हो बैठ गए हैं, अब बैठाथे, तो चलो चलथन सफर में, आप मन बने रहो। संगवारी हो, देख सकत हो, सब झिन बैठ गए हे। ए दे, ममा दे, बने हस वो? बने हस? बढ़िया तो। हाँ, सब बढ़िया है। ते बने हस वो? बने हस? अब बने लागिस? हाँ, घूम जाना, सीता जाना। बढ़िया लागिस किशनपुर के शिवलिंग? यहाँ पर झगड़ा चालू हो गए संगवारी हो, देख सकत हो। यहाँ पर झगड़ा, कंपटीशन। चल जी, चल जी। संगवारी हो, अभी करीबन 8 बज चुके हैं और काफ़ी समय के बाद फाइनली घर पहुँच चुके हैं और देख सकत हो उतरत हन सब झन, आधा झन बस्ती जो है। चलो घर में मिलते हैं। संगवारी हो, अभी करीबन 8:30 हो चुके हैं और हम फाइनली घर में आ गए हैं। हाथ मुँह भी धो ले हन, फ्रेश हो गए हैं। कैसे रोशनी? हाँ। अउ आज हमन गे रहेन, अपन पूरा ब्लॉग देख के आए, बहुत मजा आइस। और बीच में आप मन देखे हो, बारनवापारा अभ्यारण्य में मिले रहिस, हाँ, भालू। बहुत मजा आइस एकदम। भालू है ना, अड़की बा, अड़की बा ओकर ना, लइका धरे रहिस ओकर पीठ में, अउ ओती, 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 ओती कुदाय, अउ सब चिल्लावन ना, त अउ कुदाय, भागय, भागय, हिरन मन भागय, सब मन, अड़की, अड़की हिरन, अड़की, अड़की ना, अउ जो बच्चा का नहीं कहत हे, त वीडियो में तो थोकन जूम रहिस, तो ज्यादा फट दिखिस नहीं ढंग से, लेकिन हमन आँखी में देखे हन, त आप मन ला बतात हन कि बच्चा ओकर पीठ के ऊपर में लदाय रहिस हे, हाँ, है ना? एकदम नजदीक से देखेन हमन। हाँ, तो बहुत मजा आइस हे भाई। तो आप मन ला भी अगर मजा आइस होही, त प्यारा से एक लाइक they दुहू, और चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, शेयर कर दुहू, ठीक है, बेल आइकन ला भी दबा दुहू। कैसे रोशनी? हाँ। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।